जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी दाऊ मंडी से आत हे अउ हमन ह घर के बुता ला पूरा फाइनल कर डरे हन। अउ का हे कि हमन ह सुबह कन गे रेहे हन धनिया खने बर, तो थोड़ा टाइम हो गे बुता काम करे बर। अउ लइका मन ह एदे तिंवरा के बटकर नीचत हे। अभी काकी ह ना अमराक गिस हवे, त छिले के ड्यूटी उकरे मन के लगा हूँ। अउ सिद्धू नी छिलत हे, त एला नहीं मिलय। नहीं सिद्धू, का मिलही जेला बटकर छिलही तेला? सिद्धू से बात मत करो, खतरनाक है सिद्धू, खतरनाक है संगवारी हो। अउ दाऊ ह तेल टीपा लइसे, मैं मंगा हूँ भाई। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, आप मन के तरफ का रेट है? 2400 रुपया में लाए हूँ धमधा से। एविस गोल्ड हरे, और ये है किलो वाला है। किलो वाले, अउ हमन ह अक्सर इहीच ला चलाथन। मगर नेक्स्ट टाइम ले बोला दूँ मैं, एक झन मोर सब्सक्राइबर बोले हे कि तेल ला दूसरा चेंज कर, ऐसे कि दुरुग वाले, तो नेक्स्ट टाइम से ये तेल ला बोलत मैं। अउ एक चीज अउ देखात हूँ मैं, का लाए हूँ भांटा बर, एला रख के आत हूँ। दवाई लाहे भांटा बर, अउ ये मन ला दिखात हूँ आप मन ला, ई मन ह कतना कच छिले हे अभी तक। तो ये, अरे, बहुत अकन छिल रहे हो। अब कुमकुम धरे हे पैसा। कहाँ है बेटी पैसा? अरे, ओकर तो रखा है किचन में। संगवारी हो, ये मन ह बटकर छिलही ना, त ये मन ला एक ठो चुस्की खाए ल मिलही ना कुमकुम? जा ला ले, पांच ठो लाबे। ए सिद्धू, मत जा, तू मत जा, नहीं मिलेगा, तू जाएगा तो नहीं मिलेगा। गाड़ी मोटर के दौड़त जाही। हाँ, अब ये थोड़ा अतलंगहा है संगवारी हो, आँखी मूंद के भागथे। ये संगवारी हो, आप मन ला देखात हूँ मैं, हाँ। का का ला हे तेला, ये भांटा बर स्पेशली दवाई ला हे। चूसक के लाए हूँ। ये दे, देख सकत हो। यही ला हे। अरे प्रो, मरद पढ़े नहीं आए। का लिखा है भाई? पीर, महू नहीं जाना। पिप्रोनिल। पिप्रोनिल 40% है, अउ इमिडाक्लोप्रिड 40% है, बीजी फॉर्म में, सिस्टमिक एंड कॉन्टैक्ट इंसेक्टिसाइड। मगर अच्छा है कि दे है, ये पड़े मोला 500 रुपया पैकेट पड़े है। अरे बाप रे। हाँ, 15 स्प्रेयर बनही के है। 15 स्प्रेयर? हाँ, तो जानत हो आजकल महंगा मिलथे, 15 स्प्रेयर बर 500 ठीक है। अब वो अच्छा है कि वो कहीं कुछ लगाबे बोबे ना, तो देख रेख करना जरूरी है, जरूरी है, नहीं तो पूरा गए। और एक बात और संगवारी हो, अभी तक ये सीजन ना ऐसे हो ना बेटा, बात करत हो यार, मस्त एमन ना लदक डरथे संगवारी हो, थके मांदे आगे। चल, मैं कहत रहे हूँ, ये सीजन हमर मन बर अच्छा ही है। का लगाए रहे? धनिया। बरबट्टी। नहीं, सबसे फर्स्ट आओ, जब बरसात जब चालू होइस त हमन ह लगाए रहेन फर्स्ट वाला। चल सुना, कट गे रहिस संगवारी हो, कुछ मैसेज वगैरह आइस त एकर वजह से। तो का ये सीजन हमन बरसात में भिंडी लगाए रहेन, भिंडी ह मजेदार नहीं होइस। भिंडी बस में थोड़ा सा पछतावा होइस हे, काबर कि हाँ, बीमारी आ गे। बीमारी आ गे, जल्दी खत्म हो गए, उत्पादन वगैरह कुछ नहीं मिलिस। ओकर बाद बरबट्टी लगाएन, काला वाला, वो हरा वाला, लगभग काला वाला समाप्त हो गए। काला वाला समाप्त हो गए हे, अउ अब हरा वाला चलत। चलत। थोड़ा बहुत अभी चलही भाई। हाँ, तो अच्छा खासा ओमे मिलिस हे, प्रॉफिट भी होइस हे, उत्पादन भी अच्छा मिलिस। काबर बरबट्टी अतेक लंबा में सोचे नहीं रहेन, ततका लंबा खिंचइस बरबट्टी। हाँ, मतलब पहली बार अतेक लंबा भी लगाए रहेन, हाँ। अउ अच्छा चलिस हे। अउ ओकर बाद डालेन धनिया, नहीं, सेमी के बात भी बता देता है। सेमी भी ये बार हमर अच्छा फरे। एक नंबर। फल भी अच्छा फलिस हे, अउ ज्यादा कीरा मकोरा के परेशानी नहीं होइस हे। कीरा मकोरा मतलब दवाई ववाई, कुछ वायरस बीमारी ऐसे कुछ भी अटैक नहीं होय, तेकर वजह से ज्यादा खर्चा नहीं लगिस हे। सेमी अभी चलथे संगवारी हो, अच्छा। सेमी एक दू पारी अभी अउ निकलिस हे, एक आध ठो फूल लगे हे। कल हमर गांव के बाजार रहिस हे, बटराली वाला 40 बिकिस हे। 40 बिकिस हे, अउ चपटा वाला, हाँ, चपटा सेमी आथे ना, चौड़ा वाला, वो 30 रुपया बिकिस हे। मतलब ये कि अभी भी चलते हे, वो अच्छा चलिस हे, वो अच्छा फरे भाई, बहुत जन ला खोइला बर दे हन। तो अब धनिया हे, धनिया हा अतका हे कि अभी डोहार नहीं सकन। तो रोज हमन 3 करेट लेगथन, 3 करेट 3 करेट या 2.5 करेट के आसपास लेगथे। वो ह बन वन हवे ना, थोड़ा खनई ह उसरई नहीं। उसरई नहीं। अउ साफ जगह रहिथे त अच्छा उसरथे। तेकर हिसाब से अभी खनई होवत हे। अउ माँ ह गाँव चल दे हे ना, त ओकर बलदा हमन ह मौसी ल बुला हन खने बर। त वो सुबह सुबह आथे। अब पारी हे भांटा के। अब भांटा मेन का हे, जतन करे ल भांटा के खेती ज्यादा करे नहीं है। हाँ, हाथ पिरा, बंद कर ले, वो कर ले। चल, बोल। हाँ, तो संगवारी हो, हाथ हाथ पिरा गे कहाथे। तो भांटा के खेती ज्यादा करे नहीं हन, किबे त पहली बार वो होवत हे, एक दू बेर करे रहन मगर सक्सेस नहीं होवय। हमर बाड़ी में मरे के ज्यादा हे रहिथे। कीरा एक बार होइस तहन ओकर इलाज नहीं हो पाए, ओह फैल जथे एकदम। अउ जहाँ मरे हे, एक ठक पेड़ ह मरे के चालू होथे ना, तहन उहू ह पूरा में आ जथे। तेकर वजह से एकर बारे में आप मन बताओ, ये कैसे दवाई है, ठीक है? जानकार आदमी मन आप मन हा। तो अभी हाथ मुंह धोथन, खाना वगैरह खाथन और बाद में नहाबो, खाना उना खाए के बाद। तो आप मन बने रहो। ए, एला, इसको क्यों दिया रे? ये काम नहीं किया है चंदन। एक मेरा ना। मोर हरे। मैं आ रहा हूँ बेटा, इतना घाम से, ओहो। देखे संगवारी हो, हैं? ए, फ्रिज लेंगे क्या घर में? ऐसा रोज बनाएंगे तो? हाँ। हैं? वो कलर लाना। ए, शाम को तेरा पापा को फोन करना और फ्रिज के लिए पैसा मांगना, ठीक है बेटा? फिर रोज खाएंगे। कौन है? तोर पापा मन? ओ, 2 रुपया डालत तेमे होही, चंदन के बात करता है। गुल्लक में रोज जमा दे कहिथे, ये दे, ये मन जमा थे सबो को। आज और का किबे? फ्रिज ले बर पैसा भेज ना किबे। ठीक। तहन हमन का खाबो कि बता देबे। रोज मैं, हाँ, रोज खाता हूँ पापा चुस्की कहिके। ठीक है। अभी कर, एहे हो गे किथे, काय किथे इसने ला? चस्का ये लग गया। अब चुस्की के संगवारी हो, अब रोज एमन पदोही, ये पहली हरे ए साल के फर्स्ट। ठीक है दाऊ। चल ठीक है, ठीक है संगवारी हो, बने रहो हमारे साथ में। त संगवारी हो, अभी संझा के बेरा हो हे, अउ अभी दाऊ ह दवाई मारे ल जात हे, अउ बूता काम अभी मोर चलत हे भाई। अउ काकी ह ना तिंवरा दे रहिस हे, निछबे बटकर कहिके, त मैं अभी तिंवरा निछे हंव, ये देख सकत हो, तिंवरा निछे में एला सब्जी बनेंगे। अइसने हमर गांव में निछथे, लाथे, मतलब जे नी बोए रहे ना संगवारी हो, ते मन ला ला के देथे अपन खेत से हरियर हरियर असन ला। अउ तहन उही ल हमन ह तिंवरा निछथन। अउ एती ये दे दाऊ ह जावत हे। दे दे बेटा, दे दे। त ये जात हे दवाई मारे बर भांटा में, जेम धनिया लगे ते वाला में। ज्यादा कुछ तो नहीं लगे, बस एक स्प्रेयर बस लगही एला। हाँ, एक स्प्रेयर में पूरा कवर हो जाए। काबर पेड़ ह बड़े बड़े रहितिस ना, तो वह ज्यादा लगतिस। अउ काय धनिया के वजह से ना वो भूसड़ी वगैरह चूसक के अटैक ज्यादा होथे। तो पूरा मारना है। पहली का करो, दवाई मारो ना, भांटा बस में ऐसे ड्रिंचिंग बरोबर, समझ गए? वैसे थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा। अब मारहूँ त पूरा एक साथ। ऐसे ऐसे मारो। काली धनिया ले हेरबे का? नहीं हेरे। धनिया वहाँ डुहरुक ले हेरबो, भांटक ले नहीं हेरे। अभी डुहरुक के अउ बचे हे। का करबे बताऊँ? ते बारी जाबे हो? हैं? जा स्प्रेयर ल बोहावत जाबे। कांटा पिन देव का? कांटा पिन में निकलथे। साफ। बाबू सेमी में दवाई मारे ल कहत रहिस हे, मगर बाबू ये मारिए का। एहे के कड़हा होवत तेकर। त फूल फर बहुत हे। हाँ। एक आध बार डाल देबो का, कहा दे, त कहीं नहीं पूछ लूँ, अगर हव कि ना, त दवाई बना के दे दूँ या मैं ही मार दूँ, जैसे भी 05234 हो, वही लाल मकड़ी का अटैक ज्यादा है, लाल मकड़ी के। लाल मकड़ी के लाए हो ना, बीएसएफ के। बरबट्टी खतम है दाई। ओमे काबर डालही, बरबट्टी ह गए होगे। तो काय वो देवत हे। यार वो किचन मगर अउसु काली टोरे काली टोरे पारी। आज टोरे पारी दिस हे। काली टोरे पारी हे। नहीं टोरे। आज तो समय नहीं है, अकेला है। नहीं, आज नहीं कहा था। टोरे के दिस न पारी। बाबू बैठक में चल दिस, मैं एती खाना खाए ल चल दे। ऐसे होथे संगवारी हो, तो भैया नहीं है, माँ गाँव गए, बाबू बैठक में गए, राज के बैठक ले आ गए हो बाबू हम। आ गए। अउ तहूँ याद नहीं दिलाइस हे मन कोनो। चल दे। तो ठीक है, मिलबो आप मन ला जैसे भी बाद में।